दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन, और इन्ना एन निमन डली ढिबा टीपन जे बचतआ लक्कन खीरिन अदी ती नाम इन्ना चौथा भाग नू एरोत, हाँ। चौथा भाग नू इन्ना एन बचतोन और घोखालदन का इन्ना इदिन मुंजोन, हाँ। तो नीम वीडियोन मुंजा गाटी जरूर एरके, हाँ। तो लगेम नाम दिरी मल ननत की ओरेर ननोत, हाँ। तो एन्दरा ईरका रहचकत नाम पिछला क्लास नू का जे चम्पा रहचा आद कुकोय ख़द्द जन्माचा और एड़पा नू अचेदना ओरे नंजा, तो जे तंगसइस और तंग्है आलस जे झनकुस और तंग्यो रहचा आर एन्देर, चम्पन एड़पा ती ओथरआ बेद्दा लगियर, आर घोखा लगियर का तीन झना कुकोय ख़द्द जन्माचा और आद मा जन्मो कुको ख़द्द एन्ने बअर की आरिन, मतलब, झनकुसिन नन्ना मुक्का नना गे तंग्यो बआ लगिया और झनकुस हूँ नना बेद्दा लगियस। तो अन्ने कत्था जे चम्पा रहचा आद मेंजकी रहचा, तो आद एन्देर आद पैरिम भर माखा एड़ो झना माय बेटी कत्था कछनखरनर अदी ख़ोख़ा आर एड़पा ती उरखना गही कत्था आर घोखनर, हाँ। तो पैरी पैरिम आर चोनर और तंग्है संजा मंजा हुरमिन सपड़ानर और एड़पा ती बहरी उरखा हेलरनर, हाँ। एरा तो आगे नाम एरोत, हाँ। ने बआ लगी सन। झनकू बबू, नीन एंगन एड़पन ती ओथरआ बेद्दय, औंगे एन मानिम निंग्है एड़पा ती उरखर दरा काला लगदन नी, चम्पा बआ लगी, हाँ। का झनकू बाबू, नीन एंगन मला एड़पा ती ओथरआ बेद्दा लक्कय, मानिम एन इनिम कालदन अपन ती, एन्ने बअर की हन्नी बई चम्पा, हाँ। एन अक्कु निंग्है जिनगी ती गेच्छा मना लगदन, एंग्है संगे एंग्है जन्माचका सिरजाचका ख़द्दर हूँ कालोर, एन भर मा कालोन, एंग्है ख़द्दर हूँ एंग संगे कालोर एन्ने, हाँ। निंग्है एड़पा नू निंगा बिल्ली एदआ गे नीकिम पुना बरओर हुतंग, निंग्है एड़पा नू बिल्ली एदआ गे नीकिम नन्ना बरओर हुतंग, हाँ। इवंदा बातेम चम्पा तंगआ ख़द्दरिन होअर एड़पा ती उरखा, हाँ। चम्पन एड़पन ता ने हूँ आलर किर्तअना गही चिहुट मल नंजर। आर तो चाहआ लगियर का एन्दरा होरमर कालोर एन्ने, मतलब एड़पा ती आद उरखो कालो एन्ने तंग्यो और तंग आलस घोखा लगियर, हाँ। एरा, कैली तंगआ एड़पा नू चम्पा गही किर्र बरनन एरर अकय खुसमारा, यानी कैली जे रई ईद एन्देर चम्पा गही तंगदई रहचा, हाँ। एड़पा किर्रनन एरर अकय खुसमारा, आद थोड़ी अख़ा लगी का एड़पा नू एन्देर कत्था रई एन्देर मला, तो आद तंगड़िन एरर की अकय खुसमारी। पहें आद ख़ोख़म मेंजा अदी गही किर्र बरना गही उजूर, अदी ईरी आ खुसमारा अदी ख़ोख़ा मेंजा का एन्देर कत्था रई जे आद किर्र बरना गही एन्देर उजूर रई, एन्देर कारण रई अदिन आद मेंजा, हाँ। चम्पा बआ ख़नेम एड़पा कत्थन तेंगा नखरर, यानी कि आद एकासे मेंजा और चम्पा हूँ तेंगिया और हुरमी कत्थन मेंज नखरर, हाँ। अन्तले एन्देर कत्था मंजा जे डली ढिबा किर्ताचकी, एन्देर तंग कैली जे मेना लगी, हाँ, एन्देर कत्था मंजा जे डली ढिबन किर्ताचकी, हाँ। मानिम आद डली ढिबा किर्ताचा दरा तंगआ नैहर बरचा, मतलब मानिम नीन ढिबन किर्ताचकी डली ढिबन और नैहर बरचकी एन्ने बेसे कैली कत्था मेना लगी, हाँ। चम्पा अक्कु तंगआ नैहर नू ख़द्दर संगेम रआ हेल्लरा, चम्पा नैहर पद्दा नू एन्देर रआ हेल्लरा ख़द्दर गने, हाँ। आद इज्जो अज्जो बनी भुती नना दरा सैका ती खिल चुंजा लगिया, यानी कि आद अज्जो इज्जो दिन भर एन्देर ननर की नलख बनी भुती ननर की सैका यानी कि जोक तीखिल गुट्ठी चुंजा लगिया, हाँ, मतलब नितकी आद जोक जोक तीखिल गुट्ठिन चुंजा खोसा लगिया और ख़द्दर गही कूलन उड़ता लगिया, हाँ। एन्नेम नन्नर एकअम बेसे तंगआ ख़द्दरिन पोसआ की उल्लन खेपआ लगिया, एकअम बेसे आद ख़द्दरिन नलख ननर की पोसआ लगिया, हाँ। चम्पा अकय सस्ती नू तंगदा बगरिन लूर कुड़िया नू बचताचा, सस्ती नू यानी कि बहुत दुखे नू हूँ आद तंगदा बगरिन लूर कुड़िया नू बचताचा, हाँ। इवंदम सस्ती दुखे बरचा पहें ख़द्दरिन मला अम्बताचा, इवंदिम दुखे सस्ती बरचा अदी गही जिनगी नू अन्नु हूँ ख़द्दरिन लूर कुड़िया कानन मल अम्बताचा, हाँ। कोहा मइय्याँ कोहा लूर कुड़िया नू कट्टिया, मतलब कि कोहा मइय्याँ जे सावित्री रहचा आद कोहा लूर कुड़िया नू हूँ कट्टिया, हाँ। मझली हूँ तंगआ नेड्डा बेड़ा नुम लूर कुड़िया कट्टिया अरा हुरमिन ती सन्नी ख़द्द सन्नी लूर कुड़िया नू बचआ लगिया। छोटे मइय्याँ जे रहचा आद सन्नी लूर कुड़िया नू बचआ लगिया और कोहा गा मेच्छा लूर कुड़िया नू हूँ कट्टिया और मझी ता जे मझली मइय्याँ रहचा आद हूँ सन्नी लूर कुड़ियन कट्टिया, मतलब, आद हूँ बचनुम रहचा, हाँ। उन्दुल एन्ने मंजा का सावित्री तंगआ नलख नू ओन्टे कुकोय गही लूर कुड़िया नू बचआ गे किरकी रहचा। मतलब उन्दुल एन्ने मंजा का सावित्री तंगआ नलख नू ओन्टे कुकोय गही लूर कुड़िया बचतआ गे किरकी रहचा, यानी कि आद एन्देर, जे सावित्री रहचा आद कुकोय लूर कुड़िया नू बचतआ गे किरकी रहचा। रूपा अरा बैनी एड़ो झन तंगआ तंगआ लूर कुड़िया केरका रहचर। सावित्री रहचा आद लूर कुड़िया नू बचतआ गे किरकी रहचा और रूपा अरा बैनी हूँ एन्देर लूर कुड़िया केरका रहचर। हाँ, चंपा एड़पा नू ओतोख आली रहचा। चंपा एकले रहचा एड़पा नू। मानिम बहरिन ता बली गही सड़ा ख़क्खरा, चंपा रफ ले एरा गे उरखा। चंपा अक्कु एन्दरा एरा लगी, यानी कि चंपा एकले रहचा और बली खरकिया ख़ने आद एरा केरा और बली गुसन एन्दरा एरा लगी। दुरा गुसन झनकुस इज्जका ईरिया दरा आद हैकट नू मंजा केरा। झनकुसिन दुरा गुसन इज्जका एरर की एन्देर चंपा हैकट यानी आश्चर्यचकित मंजा केरा, हाँ। जुग गहड़ी थिर मंजा दरा बाचा, नीन उला एन्देर मल बरदय, मतलब जुग गहड़ी आद थिरारा, मुदा आलस तो आलस हिकदस, आंगे ना आद बई का एन्देर गे उला मल बरदय, हाँ, उला बरा चंपा कोड़ा तरा छछेम तरकुटी इज्जकी रई, यानी उला बरा बाचा कि छछेम, यानी चुपेम तरकुटी बली कोड़ा नू इज्जकी रई, हाँ। झनकुस एड़ो ख़ेक्खन जोड़अर बआ हेल्लरस, बेड़ी नीन एंगन छेमा ननय ची। ईन पूरू उमतहा पापी आल तलदन, आस छमा नेआ लगदस का ईन पूरू उमतहा पापी आल तलदन। ईन धर्मी गही अर्जी बिनती नना लगदन, अक्कु नीन छेमा ननय ची, यानी कि ईन धर्मेस ती अर्जी बिनती नन्दन का नीन एंगन छमा ननय ची। ईन अक्कु कुक्कन चोदअर दरा एरा पोलदन, ईन इन्दा पापी रअदन का ईन कुक्कन हूँ चोदअर की मइय्याँ ईन एरा पोलदन, एन्ने बेसे आद तंग्है आलिन आस बआ लगदस, हाँ। बेलय नीन एन्देर गे छेमा नेआ लगदय, यानी कि चंपा बआ लगी, बेलय नीन एन्देर गे छमा नेआ लगदय, मलदव आली गा एन हिकेन, एंग्है ख़ेक्खा नू बंगी रई, एन पापी आली रएन, कुकोय ख़द्द चिअर मानिम पपी, मतलब कुकोय ख़द्द चिउर मानिम पपी मन्नर, आद तंग्है आलसिन बआ लगी, हाँ। झनकुस लज्जे ती कुक्कन चोदआ पुल्लस, आस लज्जे ती कुक्कन चोदआ पुल्ला लगदस। आस गुसन बआ गे बई हूँ मल रहचा, अन्नु हूँ तंग्है जिया उल्ता कत्थन कज्जर दरा बाचस। आस गुसन इवंदा कोहा नलख नंजका रहचस और आस एन्देर एका बई ती आस तंग्है आलिन बओस। मुन्दा आस गे बआ गे बक हूँ मल रहचा, मुन्दा एन्देर ननोस, आस गे तो बअना हूँ तो चाड़ रहचा। अन्नु हूँ तंगआ जिया उल्ता कत्थन कज्जर दरा बाचस, इवंदा जियन एन्देर कठिन ननर की आस बाचस, चंपा, निंगन सस्ती अरा दुखे चिअना गही अकय बग्गे दंडे एंगा गे ख़क्खरकी रई। मतलब निंगन जे एन एड़पा ती ओथरकन, एंगा गे अदी गही एन्देर दुखे, अदी गही एंगा हरजाना ढेर बग्गे झेलना मंजकी रई। आस एन्ने बआलदस, एंगा ढेर बग्गे एन्देर खिलपैत ख़क्खरा एन्ने आस बआलदस, हाँ। एंगा खरा कोहा खिलपैत बरचा, एंगा गे अकय कोहा खिलपैत बरचा, एन निंगन अम्बर दरा नन्ना मुक्का बिद्दकन, पहें नन्ना बेंजरका मुक्का ती ओन्टे हूँ ख़द्द मल मंजर, आस तिंगालदस का एन नन्ना मुक्का जरूर बिद्दकन मुन्दा आस दीती ओन्टे हूँ ख़द्दर मल मंजर एन्ने आस बआलदस, हाँ। धर्मी एंगन अकय सस्ती अरा दुखे चिच्चा, धर्मी एंगन अकय दुखे सस्ती चिच्चा। मानिम एन धर्मे ती अर्जी बिनती नना लगदन, नीन एंगन छेमा ननय ची, एन एंग्है ख़द्दर गने रआ बेद्दन। चंपा मानिम एंग्है ख़द्दरिन एदअय ची, झनकुस गही बई ती उरखका बक ख़न्न गही खंजलको संगे मेसरा केरा। इवंदा बअनुम बअनुम आस चीख़ा हेल्लरस और आस गही बई ता, मतलब ख़न्न ता खंजलको बई नू आद बरआ लगिया, मतलब हुरमी दुखे सुखे आस गे एकदम एकदम हन्नी मंजा केरा एन्ने बअना का आस चीख़ा हेल्लरस बअते बअते, हाँ। चंपा गही ख़न्न ती खंजलखो रझ रझ चुरखा हेल्लरा। एड़ो झनर गही सस्ती दुखेन खंजलखो नोड़ना गही चिहुट नंजा, यानी कि एड़ो झनर गही दिम ही कत्था हिके मला का इन्दिम दुखे, इन्दिम खीस खोप रओ मुन्दा मुक्का मेत नू बग्गे खीस खोप मल उइना मनी। तो आर एड़ो झनर गही गलतीन एरालनर और एड़ो झनर चींख़ालनर, हाँ। बेलय ख़द्दय निंग्है तलनय, ख़द्दर गही तम्बय नीन तलदय। तो नीन ने छेकओ झनकुस इन्द्रिइम बआ बेद्दा लगियस का कोहाँ कुकोय सावित्री तंगआ नलख तरते बरचा दरा एड़पा कोरचा। यानी कि चंपा जे बआ लगी का बेलय नीन ख़द्दर गही तम्बय तलदय, नीन निंगन छेकओ ख़द्दर ती भेंट घाट नना ती। एन्ने बेसे कत्था एड़ो मझी नू मना लगिया और आ बारिम सावित्री एड़पा नू कोरचा, हाँ। आद एड़पा बरआ ख़नेम अयंगन ओ लगिया दरा तम्बासिन कोहाँ कोहाँ ख़न्न ती नुरनुरना एरा हेल्लरा खीस ती, हाँ। चंपा अदी गही एरनन बुझरा दरा बाचा, सावित्री इदा ईसिम निम्बस तलदस। तंगियो बआ लगी आद बुझरा केरा अदी गही एरना तिम का इदिगे खीस रई। एन्ने, हाँ, इवंदा कत्थन मेन्ते सावित्री झल्लारा केरा, यानी खीस अदिगे बग्गे मंजा केरा। ने एम्बस तलदस, एका एम्बस एन बलदन। आद बआ लगी ने एम्बस एन बलदन अदिन। नीन एन्देर मला चिन्हा लगदी मई, ने बआ लगी, झनकुस बआलदस ने मई, नीन मल चिन्हा लगदी। एन मानिम निम्बन तलदन। आस तंगआ जियन डिड़घर नंजस दरा बाचस, एन निम्बन तलदन मइय्याँ, एन्ने बअर की आस बअदस, हाँ। सावित्री अकय बग्गे खिसारा दरा बाचा, एन निंगन एकन्ने बंग बओन। निंगन एन एकासे बंग बओन, नीन पापी आल इंगियो अरा एमन एड़पा ती ओथरकय, इंगियो गही डली ढिबन किर्तआ गे बाचकय, कुकोय ख़द्द पापी मन्नर मेतर भैर आल जनम होअनर, यानी कि एकदम जे अदिगे खीस नू बरचा आद बई नू आद बआ हेल्लरा, हाँ। अक्कु एन्देर बेद्दा गे बरचकय, एन्देर बेद्दा गे नीन एंग्है एड़पा, एम्है एड़पा नू बरचकय, निंग्है एड़पा नू अक्कुन कुक्को ख़द्दर निंदियर हुतंग एड़पा नू, आद बआ लगी निंग्है एड़पा नू अक्कु कुक्को ख़द्दर निंदियर हअन, एकदम एन्देर बओर कोहा कुकोय रहचा, आद बुझुरआ लगिया हुरमी कत्थन, तो अदिगे दुखे लग्गी रहचा हअन, आगे ना खीस बारी आद तम्बासिन जे बन से बआ लगी, हाँ। धन खुर्जी बढरा, अक्कु निंगा एन्देर चाड़ मंजा एमन बेद्दना गही। अक्कु निंग्है एड़पा नू धन खुर्जी हूँ निंदिया, एन्देर चाड़, एन्देर आवश्यकता मंजा निंगन एमन बेद्दना गही, हाँ। निंग्है बेसे पापी आलर ने मनो, मुक्का ख़द्दरिन एड़पा ती बहरी तइकय। निंग्है बेसे पापी ने रअनर जे मुक्का ख़द्दरिन एड़पा ती बहरी तइकय एन्ने बअर की। झनकुस कुक्कन गड्डका संगेम छछेम इज्जका रअस। एन्देर ननोस तंगदा हिके, केबा लगी गलती मानिम रई तो आस कुक्कन गड्डस दरा छछेम इज्जका रअस। आस गही बई ती बक मल उरखा हेलरा। आस गे इन्दा दुखे लग्गा लगी, तंग्है गलती नू इन्दा पछतावा मना लगी का आस गही बई ती ओन्टे शब्द हूँ बहरी मल उरखा लगी। ओर्मा ख़द्दरिन परदका एरा ख़नेम आस गही जिया पछतारआ हेलरा। ख़द्दरिन परदका एरर की आस गही जिया एन्देर पछतारआ हेलरा। नीन मानी कत्थन बआ लगदी सावित्री, नीन एंगन छेमा ननय ची। पापी आल तलदन एन पहें निम्बन तलदन। आस बआलदस सावित्री, एंग्है ती गलती मंजा केरा, एंगन माफी ननय ची, एन पापी आल तलदन, मुन्दा निम्बस तलदन, एन्ने बअर की आस बअदस, हाँ। बरय हेद्दे बरय आस गही ख़न्न ता ख़ंजल को जिया उल्ता कस्सन नोड़ा लगिया। आस चीख़ा चीख़ा बआलदस का बरय मइय्याँ एंग गुसन बरय हेद्दे बरय एन्ने बअर की, हाँ। इबड़ा कत्थन मेन्तेम चंपा गही ख़न्न नू ख़ंजल को बरचा, यानी इवंदा बेसे बापी बेटी नू कत्था मना लगी, इदिन मेनर की चंपा गही ख़न्न नू ख़ंजल को चइल बरचा। आद कोहाँ ख़द्द सावित्रिन आनते बाचा, सावित्री बिट्टी रूपा अरा बइनी एन्देर ननोर का बबस एकअम मन्ने रओस पहें बबस मानिम बंगस तलदस। एन्देर रूपा जे रहचा, चंपा जे रहचा आद ख़द्दरिन बुझाबआ लगी का बबस एकअम से रअदस, इवंदिम पापी रअदस, आस बबस तलदस एन्ने बअर की, हाँ। हई अयंग बबस मानिम बंगस, मानिम सौंसे उल्लन ता बीजरका एबसरका लोला अरा चोन्हा ख़क्खरा केरा। हई अयंग ख़द्दर हूँ बुझुरर केरा, खीस बारी सावित्री हूँ बाचा, मुन्धा आद हूँ बुझुरा का बंगस बंगस तलदस, आद हूँ हेद्दे बरचा और तंगड़ी बगर हूँ हेद्दे बरचर और एन्देर सौंसे उल्ला ता एबसरका लोला इवंदा उल्ला ती बबस ती गेच्छा रहचर आर एन्देर होरमर गही उन्दुल बबस गही लोला ख़क्खरा केरा, हाँ। ओर्मा ख़द्दर संगेम अयंग बंग गने खेंवच नखरर दरा सौंसे उल्लन ता दुखेन मोधरर। यानी कि होरमर पोटरारर ओन संगे ख़ेउचरर दरा सौंसे उल्लन ता दुखे खिलपतन होरमन मोधरर, हाँ। ख़ोख़ा नू आर दौलेन उज्जा बिज्जा हिलरर, बिज्जियर, यानी कि एन्ने बेसे कत्था मंजा और होरमे दुखे सस्तिन कछनखरर, बुझरर, अदी ख़ोख़ा आर दौलेकन जिनगिन खेपआ हेलरर, हाँ। तो एन्ने लेखा डली ढिबा ख़ीरी रहचा। तो एन घोखदन का नीम ख़ीरिन दौलेकन बुझुरकर हन और मल हूँ बुझुरकर तेंगन तेंगके, हाँ, और दौ लगिया का मला ख़ीरिन बचअर की अदिन कमेंट ननर की एंगन तेंगके, एन पाबेरो निम्है कमेंट गी, हाँ। तो और नीम आगे एन्देर टीपन बचआ बेद्दलदर अदिन हूँ कमेंट ननर की तेंगके ताकि एन अदिन बचता ओंगोन। तो इन्ना गेम दिम ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे। नन्ना उल्ला नाम नन्ना टीपन बचओत और वीडियो दौ लगिया होले संगेरिन जरूर तेंगके और आरिन शेयर ननके, हाँ। तो इन्ना गेम दिम ढेर बग्गे धइन होरमारिन दौ माख़ा।